जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के आज के नए ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी बजत हे दोपहर के 12, अउ हमर गांव मौसम हे मतलब हल्का हल्का बदली छाए संगवारी हो, बारिश होए तइसे टाइप के। अउ संगवारी हो, अभी गे मैं सोसाइटी, सोसाइटी बहुत ज़्यादा भीड़ रहिसे, तो मैं आ गया सोसाइटी से, जस्ट घर आऊँ संगवारी हो। अउ अभी जो है आज हरे संगवारी हो, रथ यात्रा, जगन्नाथ रथ यात्रा। तो आप मन जम्मो संगवारी मन ला रथ यात्रा के बहुत सारा शुभकामना। तो संगवारी हो, अभी दोपहर के 12 बजत हे, तो हमर घर बनत हे अभी खाना। सुबह के खा ले हैं, लेकिन अभी दोपहर के अउ खाना बनत हेबे। वो ह जो है मोर भाई बर हरे, वो ह दुकान गे संगवारी हो। पापा अउ मोर भाई चल दे दुकान, मोर माँ में भी कर मन, माँ भी दुकान जाने वाली है। तो जो है अभी हमर घर दोपहर के खाना बनत हे, डेली बनाथन तो तीन टाइम बनाथन खाना, ओकर कारण से चाहे एक झन बर ही हो संगवारी, लेकिन बनाथन हमन एक झन बर भी। तो ओकर लिए जो है मोर भाई बर खाना बनत हे, दुकान से आही वो ह 1-1:30 बजे। तो चलो आप मन आज के ब्लॉग में बने रहो कंटिन्यू संगवारी हो। हमर गाँव में जो है रथ यात्रा कैसे निकालथे तेला आगे आप मन ला ब्लॉग में जो है देखे बर मिलही। तो आप मन ह ब्लॉग में कंटिन्यू बने रहो संगवारी, मिलथन आप मन से। त संगवारी हो, माँ एती तोड़त हे पुदीना पत्ता, काबर कि जो है हमर दुकान में पुदीना पत्ता बहुत ज़्यादा ज़रूरी है ना, तो बहुत सारा जो अच्छा अच्छा पत्ता रहिस, ओमन ला तोड़त हे, काबर कि बारिश होथे ना संगवारी हो, तो ए साइड ब्यारा साइड हावे पुदीना पत्ता, त बारिश होथे ना, तो पूरा जो है पत्ता पूरा बर्बाद हो जाथे ओकर कारण से। अउ एक करा हुए संगवारी देख सकथो आप मन ह, दो जगह हमन बोए हन पुदीना पत्ता, काबर कि एला हमर मन के जो है पुदीना पत्ता डेली उपयोग में रथे ना दुकान के लिए, ओकर कारण से। संगवारी हो, शाम के 5 बज चुके हैं और संगवारी हो, मैं ह आए रहे हूँ दोपहर में 2 बजे से पूरा 3:30 बजे तक 1.5 घंटा लाइव। और कौन कौन मोर लाइव में जुड़े रहे, तेला कमेंट करके बताओ संगवारी हो। तो संगवारी, पहली बार लाइव आए, लेकिन इतना अच्छा से मोर लाइव में सोचे नहीं, मतलब जो है संगवारी मन इतना अच्छा अच्छा कमेंट करे ना कि टाइम के पता ही नहीं चलिस हे। मतलब अपन से जिन मन लाइव में जुड़े रहे, ओखर मन से बात करत करत टाइम के जो है मोला 1.5 घंटा पूरा पता ही नहीं चलिस हे, है ना। तो संगवारी, ओकर बाद लाइव में जुड़े, ओकर बाद में करे घर के काम काज, फिर मोला हो गए 4:30 बज गिस संगवारी, 4:30 बजे से फिर नहीं, 5 बज गिस हे, तो फिर मैं ह पड़ोसी घर गे रहे हवं, पूजा होत रहिस हे, तो वहाँ गे रहे हवं मैं पड़ोसी घर, फिर वहाँ से लाए प्रसाद संगवारी हो। तो संगवारी हो, जो है मैं ह मतलब बोले रहे हूँ कि मंदिर जाहूँ इसे करके, आज रथ यात्रा तो मंदिर जाहूँ इसे करके सोच रही हूँ, लेकिन जो है संगवारी हो, मैं ह मंदिर नहीं जा पाए हूँ। काम एकदम ज़्यादा हो गइस ना, तो बिजी हो गए रहे हूँ, ओकर कारण से मैं मंदिर नहीं जा पाए हूँ। लेकिन मोर मोहल्ला में अगर रथ यात्रा आथे तो आप मन ला जरूर से दिखाऊँ, और या तो फिर वीडियो मिल जाए ना तो वीडियो डाल दूँ, तो आप मन देख लो मोर गाँव के रथ यात्रा। और भी काम काज बचे हे संगवारी, पूरा मोर कपड़ा निकाले के, कपड़ा मन पूरा सुखात हे, मतलब कपड़ा मन निकालत हूँ। तो चलो बने रहो ब्लॉग में कंटिन्यू। संगवारी मन दुकान जाते हैं, तो जुतिया के दर्शन हो गए थे, जात हेवे भगवान है जगन्नाथ है। ये देख सकते हो आप मन है जगन्नाथ भगवान। चल हम मन चलथन फिर आ रे। संगवारी, तो मैं दुकान साइड जा रहे थे, जगन्नाथ भगवान जा, देख सकते हो आप लोग हैं ये। पेट्रोल प्रसाद हमारा भेजे भाई, मजाक खड़ा जा रहा है रे। ये देख सकते हो आप लोग। रुके, फोटो लेवा थे। बड़ा गर्मी लागत है। ज्यादा भीड़ नहीं है ना, देख सकते हो आप मन ह। छोटे से यात्रा निकले हमर गाँव में, है ना। तो संगवारी, हमन ह एदे दुसू, मोर भाई अउ मैं, हमन दोनों झन जात रहे हन चप्पल लेवा, लेकिन हमन ला होगे रास्ता म जगन्नाथ महाराज के दर्शन। तो अच्छा लगे, चप्पल तो लेनी है, लेकिन जो है जगन्नाथ महाराज के दर्शन होगे तो अच्छा लगिस हे। चलो बने रहो ब्लॉग में। तो संगवारी, मैं गे रहे हूँ अभी दुकान, दुकान से लाए हूँ आलू। आलू संगवारी इतना ज़्यादा महंगा हो गया ना, ये देखो संगवारी, 3 किलो आलू लगती है संगवारी हो, 3 किलो आलू। और संगवारी इतना महंगा, 35 रुपये किलो में लाओ संगवारी हो आलू ला, है ना। तो जो है हमारे घर दुकान में आज कम लेगिस हे आलू ला, तो मतलब कम उबाल के लेगिस हे, ज़्यादा भीड़ भीड़ नहीं है इसे करके, तो कम पड़ गया आलू, तो आलू लाय ल गे रहे हूँ मैं भी दुकान। तो संगवारी अतनी हरे संगवारी हो, 105 रुपया में 3 किलो है। तो 35 किलो तो दुकान में जब गुपचुप वगैरह खाते ना, तो संगवारी सामान इतना ज़्यादा महंगा हो गया ना, का बताऊँ, आलू बिना काम नहीं चले गुपचुप के, है ना। तो 35 रुपया किलो हो गया संगवारी आलू। आलू सोच के नहीं मैं हम 20-25 रुपये होइसे करके, काबर मैं दुकान नहीं जा, पापा चलाथे सामान से, दुकान से सामान वाला। तो मैं हाँ 20-25 रुपये किलो इसे सोचा था, ज़्यादा से ज़्यादा 25 रुपये, लेकिन 35 रुपये किलो संगवारी मायने रखथे, है ना। तो महंगाई के ज़माना है, हर एक चीज़ महंगा, हर चीज़ महंगा हो गया संगवारी हो। है ना। अउ लेकिन गुपचुप खवइया मन का बोलथे, वो हर कोई बात है भाई कि सामान मन महंगा तो संगवारी हो 10 के 6, समझ में नहीं आना। तो संगवारी हो, एती बर मैं आलू मढ़ाए हंव कुकर में। अउ आप मन ह कमेंट में बताओ कि आप मन साइड आलू कतना रुपया किलो है संगवारी हो। हर चीज़ के महंगाई इतना ज़्यादा बढ़ गई ना, कुछ भी लेस परी ना एकदम सोचे पड़थे, एकदम दिमाग खराब हो जाथे। हर चीज़ के संगवारी हो महंगाई बढ़ गई, प्याज, आलू, सब चीज़। अउ हमारा दुकान में एखर मन के आलू सबसे ज़्यादा जरूरत रथे। हमारा दुकान में गुपचुप बेचथन त ओकर लिए आलू बहुत ज़्यादा इम्पोर्टेंट है। आलू के ही जो है, जो भी रथे मसाला बनथे तो सबसे ज़्यादा इम्पोर्टेंट तो आलू रथे। तो वो बहुत महंगा पड़थे संगवारी हो, तो हर चीज़ के महंगाई वैसे है ना। अब का ही कर सकथन संगवारी हो, जरूरत के सामान है तब तो खरीदना तो पड़ही, चाहे वो कतना महंगा रहे। और हमर मन के भाई रोजी रोटी आलू है, तो आलू महंगा होथे ना, तो हमर मन के भाई एकदम अच्छा नहीं लगे, महंगा होथे आलू है तो। और प्याज है, आलू है, मन महंगा है तो मजा नहीं आ संगवारी। ठीक है, तो चलो ये ला जो है आलू ल उबालहूँ, ओखर बर दुकान लेगे आलू ला, है ना। पापा मन कर कम लेगे आलू आज तक, तो ओकर कारण से कॉल करिस पापा, आलू मढ़ा देसे करके, तो मैं आलू मढ़ावा संगवारी। यही तरह संगवारी मोर बिजनेस है ना, घर में कुछ काम नहीं रहा, मोर दुकान उकान खोलते ना, आलू वगैरह जैसे कि भीड़ भाड़ है, कम आलू लेगे है, मसाला वसाला जैसे कि कई दिन तो बच जाथे ना, त खराब होथे, इसे करके ज़्यादा सारा नहीं लेगे रहन, तो घर में मैं रहथों ना, तो मोला उबाली से दिखना कम ला जो है हमर घर आलू ला जो है बना के या फिर उबाल उबाल के लेगे रहथे, काबर कि दूसरे दिन का खराब हो जाथे ना, ओकर कारण से। तो चलो संगवारी हो, एकर बाद में खाना वाना बनाहूँ, का सब्जी बनाहूँ पता नहीं है, देखूँ का सब्जी तेल देखथन, ओकर बाद जो भी ये बनाथन खाना वाना है ना। संगवारी हो, एमे रखाए हे भाजी, अउ एती बर हेबे भिंडी, झिल्ली में कर करके रख देथन संगवारी हो हमन ह। एती हे डोड़का, है ना, तरोई या डोड़का हरे, नहीं पता मोला, दोनों एक के जैसे लगथे ता। अब एती बर जरी रखा है, एती केला सब्जी रखा है, एती भांटा रखा है, एमन मिर्चा हरे, मही हरे संगवारी हो, सब्बो अंदर में माड़ गे त एकदम पनियर दिखत हे। एती बर करेला भी रखा है, पता नहीं काला रांधो, समझ नहीं आत संगवारी हो। करेला, एदे करेला भी रखा है संगवारी हो, काला रांधो समझ में नहीं आत है।